बूढ़े छह ढाल के। कौन कौन से? और भेदी सै ये धरती पाताल के। हे रै हरियाणे में बूढ़े छह ढाल के। भेदी सै ये धरती पाताल के। सै जुणसे घणे एंडी, सै जुणसे घणे एंडी। ये लाडू ले ले बाल के। हरियाणे में बूढ़े छह ढाल के। भेदी सै ये धरती पाताल के। और कवि ने पहली कली में बताया कि पहली ढाल के बूढ़े कौन से यार, के लिख दिया? हे रै पहली ढाल के बूढ़े वे जो होया करै घर धसड़ू। पहली ढाल के बूढ़े वे जो हुया करै घर घसड़ू। हे रै कद बैठक कद घरां बड़े रह खाण पीण के चसड़ू। कद बैठक कद घरां बड़े रह खाण पीण के चसड़ू। हे रै बूढ़े होके करै आशिकी प्रेम प्यार में धसड़ू। कद हांसै, कद खांसै, कद हांसै, कद खांसै। ये चक्कर सै वो झाल के। हरियाणे में बूढ़े छह ढाल के। भेदी सै ये धरती पाताल के। ओए होए। ओए, ओए। और दूसरी कड़ी में उन बूढ़े का जिक्र करा जो ये म्हारे चाचा ताऊ फौज में लाग रहे हैं, अरे फिर आ नहीं, रिटायर हो गए, और उनके बारे में के लिख दिया। अरे एक बार हाथ ठा के बता दो, थारे बीच में आकर रागनी सुना दूंगा। आओ जी, बजा के लाओ। हे रै दूजी ढाल के बूढ़े, हे रै दूजी ढाल के फौजी रिटायर्ड दिन काटै तासां में। हे रै दूजी ढाल के फौजी रिटायर दिन काटै तासां में। हे रै घर में बोलै ऐसे वैसे लठ राखै नासां में। हे रै घर में बोलै ऐसे वैसे लठ राखै नासां में। हे रै घर में बोलै ऐसे वैसे लठ राखै नासां में। हे घर में बोलै ऐसे वैसे लठ राखै नासां में। हे रै घणे मिले इसे बागड़ कानी पैर धरै रासां में। मुश्किल तै दे पैसे, मुश्किल तै दे पैसे, ये लूण मिर्च और दाल के। हरियाणे में बूढ़े छह ढाल के। भेदी सै ये धरती पाताल के। कोयल कूके हूक उड़ाए, यादों की बंदूक चलाए। बागों में फूलों के मौसम वापस आए रे। घर आजा परदेसी, तेरा देश बुलाए रे। घर आजा परदेसी, तेरा देश बुलाए रे। और तीसरी कली में कवि ने उन बूढ़ां का जिक्र करा जो ये म्हारे चाचे ताऊ है, दो तीन घुट्टी नहीं लगा लिया करै रात नै टाइम पे। अब नू करती, और वो एक बात ध्यान में आगी। एक बे, एक ई जिसा ताऊ और अपने सुसराड़ डिगर गया, और सुसराड़ जाते ही इसका साला फौजी था, और फौजी एक दो पैक लिए बिन माने नहीं। तो फौजी ने इसके भी दो तीन पैक लगा दिए बढ़िया आले। अब इसके तो तोते फेल हो गए। अब फौजी ने रोटी राटी खुआ दी। अब भाई रिश्तेदार आ रहा है, रोटी राटी कर दिया इनकी। रोटी खुआते के साथ बाद में फिर दूध ले आया कांच के गिलास में। अब ये बैरी ने कांच का गिलास कदे देख्या नहीं। अब वो आते साला नु बोले, नु के रिश्तेदार ले दूध पी ले। अब यो दो तीन चढ़ रही थी, नु बोले, रे, दूध तो पी लूं, पर बैरी इसने गिलास में तो घाल ले, इसकी गुद्दी क्यों पकड़ रहा है? और तीसरी कली में क्या बता दिया? हे रे तीजी ढाल के बूढ़े वे जो रहे नशे में टल्ली। हे तीजी ढाल के बूढ़े वे जो रहे नशे में टल्ली। हे रे जीभ फेर जा होठां पे जे पा जा बुढ़िया गेली। जीभ फेर जा होठां पे जे पा जा बुढ़िया गेली। हे रे जीभ फेर जा होठां पे जे पा जा बुढ़िया गेली। जीभ फेर जा होठां पे जे पा जा बुढ़िया गेली। हे रे खंडवा किते डोगा किते पड़ जा बिछा के पल्ली। खंडवा किते डोगा किते पड़ जा बिछा के पल्ली। घणे देखे बांजर में, घणे देखे बांजर में, कई चस्कू ओपरी जा। के हरियाणे में बुड्ढे छह ढाल के। बेदी से ये धरती पाताल के। ला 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 ला। हे रे चौथी ढाल के, हे रे चौथी ढाल के बूढ़े वे जो दारूबाज पंचायती। चौथी ढाल के बूढ़े वे जो दारूबाज पंचायती। हे रे कमल सिंह के किस्म पांचवी गुंडा के हिमाती। हे रे कमल सिंह के किस्म पांचवी गुंडा के हिमाती। हे रे कमल सिंह के किस्म पांचवी गुंडा